जुयाः जुया। या थौं झीसं यक्व 16 दँ थें च्वं ला? 2.5 वर्ष ति दत। 2.5 वर्ष दत जुइ, झीसं थ्व महासतीपथान पाठ झीसं हानं छकः श्रद्धेय पन्यासार भन्तेपाखें हानं झीसं ब्वनेत। झीसं थ्व ब्वनेगु तसकं झीत महत्त्वपूर्ण खः। पहिला पहिला न्हापा सुरु यानाबलय् थ्व सतीपथान धइगु अप्वः स्याः मथू का। आः बिस्तारं बिस्तारं महासतीपथान धइगु स्याः वल। वसपोल भन्तें नं यक्व थःम्हं मेहनत यानाः न्हापा स्यना बिज्याये धुंकल। झीसं जिं नं 62 धकाः ज्वनागु, 63 ब्वः सिधया, 64 थ्यंगु का। अले थ्व वेदनापसना। न्हापा छकः छकः झीसं थ्व कायानुपसना स्यनाबलय् श्रद्धेय भन्ते विहारय्, झी सुमंगल विहारय् ध्यान च्वनापिं नं दु ला। झी पुज्य गुरु धम्मवती गुरुमां नं धम्मवती स्यना बिज्याः धयाबिज्याःगु थ्व सूत्र किताब, अले जिं थ्व जिगु गुरुमांया 25 वर्ष दुबलय् थ्व किताब दान बियो। अले गुरुमांपाखें ब्वने धकाः धयाबलय् गुरुमांनं भचा ब्वना स्यना बियो। गुरुमां भतिचा मस्त स्वस्थ मजुल। अले झी श्रद्धेय पन्यासार भन्ते अभिधर्म स्यनाच्वंगु बखतय् हे थ्व स्यनेगु हे भन्तेयात छलफल यानाः भन्तें एकदम सहर्ष स्वीकार यानाबिज्यात, जिं नं ब्वने दत। अय्‌जूगुलिं जितः तसकं खुसी लगे जुल। हानं हानं थ्व ब्वनाच्वंच्वं मनूतय् यक्व हे ब्वनेगु नं श्रद्धा बढे जुयावल। झी ला न्हापा 50, 60, 70 गुलि जुयाच्वन। अले हानं भतिचा जाँच छकः छकः वयाः त्वःफी, हानं कोरोना छकः छकः वयाः त्वःफित, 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 आः यक्व तापानाच्वन। आः हाकनं झी सुरु यानागु जुल। हानं झीसं थ्व ब्वनेगु मौका दत। झी हानं भन्तेयात आः थौंनिसें झी बिहिबार बिहिबारय् 2 बजे सकलें सहभागी जुइ, 2:30 बजे सुरु याये धइगु। थौं टाइम वन सुरु नं जुल। अय्‌जूगुलिं भन्तेयात छकः वन्दना यानाः भन्ते शील प्रार्थना याना बिज्याइ। सकसियां नं धैर्यपूर्वक, गौरवपूर्वक झी प्रार्थना यानादिसँ। अय्‌जुयाः थौं क्लास सुरु यायेत भन्तेयात वन्दना। जो शील प्रार्थना यानाबिज्याहुँ। बुद्धं शरणं गच्छामि। धम्मं शरणं गच्छामि। संघं शरणं गच्छामि। दुतियम्पि बुद्धं शरणं गच्छामि। दुतियम्पि धम्मं शरणं गच्छामि। दुतियम्पि संघं शरणं गच्छामि। ततियम्पि बुद्धं शरणं गच्छामि। ततियम्पि धम्मं शरणं गच्छामि। ततियम्पि संघं शरणं गच्छामि। शरणागमनं सम्पुन्नं। पाणातिपाता वेरमणी सिक्खापदं समादियामि। अदिन्नादाना वेरमणी सिक्खापदं समादियामि। कामेसु मिच्छाचारा वेरमणी सिक्खापदं समादियामि। मुसावादा वेरमणी सिक्खापदं समादियामि। सुरामेरयमज्जपमादट्ठाना वेरमणि सिक्खापदं समादियामि। तिसरणेन सद्धिं पञ्चशीलं धम्मं साधुकं सुरक्खितं कत्वा अप्पमादेन सम्पादेथ। सकसिनं साधुकार बियाबिज्याहुँ। साधु, साधु, साधु। नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा सम्बुद्धस्स। नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा सम्बुद्धस्स। नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा सम्बुद्धस्स। सकसिनं ब्वने। एकायनो अयं भिक्खवे मग्गो सत्तानं विसुद्धिया सोकपरिद्दवानं समतिक्कमाय दुक्खदोमनस्सानं atthaṅgamāya ñāyassa adhigamāya nibbānassa sacchikiriyāya. Yadidaṃ cattāro satipaṭṭhānāti. भगवान शास्तायात सादर वन्दना। झी अनागारिका इन्द्रावती गुरुमां सहित सकल श्रद्धेय गुरुमांपिं, श्रद्धावान सकल उपासक उपासिकापिं, थौं 2079 साल जेठ महिनाया 12 गते दिनसं गुगु थन धर्मकीर्ति विहारय् क्रमबद्ध रूपं सतिपट्ठान क्लास जुया वयाच्वंगु कोरोनाया कारणं यानाः वर्षौं तक दिनाच्वंगु जुल। आः थौंनिसें व क्लास हाकनं सम्पन्न जूगु जुयाच्वन। थुकिया लागि सहभागी जुया बिज्याःपिं सकल गुरुमांपिं, उपासक उपासिकापिन्त दकसिबय् न्हापां मैत्री कामना यानाच्वना। सकसित निरोगी सुस्वास्थ्य दीर्घायु जुइमा धकाः। आः यक्व दये धुंकल, थ्व क्लास रोके जुयाच्वंगु जुयाः। अय्‌जुयाः न्ह्यःनेनिसें छकः सारांश कथं थौं सतिपट्ठानया विषयलय् कयाः अले झीगु गु शीर्षक खः, व थासय् वये धकाः बिचाः याना का। आः दकसिबय् न्हापां झीसं थुइकी सतिपट्ठान धइगु शब्दंनिसें थुइकी का। अले मवःपिन्त नं, अःपुइ न्हूकथं सम्पन्न जूपिन्त नं छुं नं छुं ग्वाहालि जुइ। सतिपट्ठान, थ्व शब्द दकसिबय् न्हापां झी व थुइकी, जिं च्वयाबी, अले अःपुइ। छु? सतिपट्ठान ला? माइक मरु गाइ ला, आकुन्त ला छु? सति प्लस पट्ठान। निगू शब्द जोडे जुयाच्वंगु ला सति पट्ठान। थ्व निगू जोडे जुयाः सतिपट्ठान जूगु जुल। अले सति धकाः धयागु पतिं त छु ले धकाः धायेबलय् सति। सति धयागु छु? स्मृति। थ्व पालिं सति धाइ, संस्कृतं स्मृति ला। अनं लिपा झी साधारण कथं थुकेत छु धाइ, होश धकाः नं धाइ ला, होश तयेगु धाइ नि ला। झी नेवाः भाषां छु धाइ ले, होश तयेगु त? वाः चाय्‌काच्वनेगु धाइ नि ला। छु? वाः चाय्‌केगु ला। धाःसा सति धकाः धयागु छु ले धायेबलय् स्मृति ला, होश तयाच्वनेगु, स्मृति दय्‌काच्वनेगु, होश दय्‌काच्वनेगु, वा वाः चाय्‌काच्वनेगु। अले पट्ठान धकाः धाःगु छु ले धकाः धायेबलय् पट्ठान धकाः धयागु प्रतिष्ठान याःगु धाःगु। प्रतिष्ठान। प्रतिष्ठान याःगु धाःगु छु ले? स्थापित याःगु का। व नं जुल का। प्रतिष्ठान याःगु छु? स्थापित याःगु का। प्रतिष्ठान याःगु, स्थापित याःगु, अले मेगु छुं दनि, अझ थुकेत छुं सरल कथं, सिम्पल कथं थुइकेत। प्रतिष्ठान याःगु, स्थापन याःगु धयागु छु? न्ह्यागुसां छगू ले क्वातुक तयातयेगु हो। मला, क्वातुक तयेगु धाःगु का। प्रतिष्ठान याःगु धयागु नं, स्थापित याःगु धयागु ला स्थिर कथं, ला स्थिर कथं छगू थासय् तयेगु धाःगु ला स्थापित याःगु धयागु, मला स्थापना याःगु धाइ नि, मला। न्ह्यागुसां छगू झी संघ स्थापना याइ, संस्था छगू स्थापना याइ, मला। व क्वातुक स्थिर रूपं दीर्घकालीन तक छुं न छुं ज्या याना वनेत, छगू झी दय्‌केगु पतिं का, स्थिर रूपं दय्‌केगु, उकियात छगू स्थापना याइ। चाहे संस्था जुइफु, चाहे मेगु मेगु हे जुइफु। धायेबलय् छगू मेगु नं कायेफु छु स्थिर रूपं, ला? स्थिर कथं छथाय् क्वातुक तयेगु धाःगु ला। स्थिर कथं धायेगु का झी नेवाः भाषां क्वातुक, क्वातुक धाइ का। हँ? जग स्वयागु ला। फाउन्डेसन तयेगु धाःगु ला। व मेगु हे का। हँ? खः, व थें खः। क्वातुक ला तयेगु धाःगु का। छपिन्त ला अःपुक जिं नाना प्रकारको शब्द छ्व छ्यलु खः ला। का सतिपट्ठान, स्मृतियात छु प्रतिष्ठान यायेगु। अथे मखुसा होशयात स्थापित यायेगु। अथे नं मखुसा वाः चाय्‌का च्वनेगु ला। गुगु ज्यायात वाः चाय्‌का च्वनेगु। अले उके छु व स्मृतियात प्रतिष्ठान यायेगु धाये नं जुल, व स्मृतियात स्थापित यायेगु धाये नं, व स्मृतियात छु स्थिर कथं छगू हे थासय् ला तयेगु, वा क्वातुक स्मृतियात तयेगु, व फुक्कयात जोडे यायेबलय् छु जुल? सतिपट्ठान। बुझे जुल ला? सतिपट्ठान धाःगु का। सरल कथं आः झीत थुइके फत नि ला? गुगु झीगु स्मृतियात क्वातुक छगू थासय् तयेगुयात हे सतिपट्ठान का धाःगु का। आः प्रश्न वइगु छु ले धायेबलय् सति धाःगु स्मृति खः, होश वाः चाय्‌का च्वनेगु खः, मला। अले पट्ठान धाःगु प्रतिष्ठान यायेगु खः। स्मृति छु प्रतिष्ठान यायेगु। अय्‌सा, अथे मखुसा होश दय्‌का च्वनेगु, होश स्थापना यायेगु। आः प्रश्न वइ, थ्व होश दय्‌का च्वनेगु गन ले? गन होश दय्‌का च्वनेगु? भान्साय् ज्या यायेबलय् होश दय्‌का च्वनेगु ला? बँ पिबलय् होश दय्‌का बँ पिउ ला? वा मेगु छुं ज्या यायेबलय् होश दय्काच्वने, व नं ला होश हे खः नि मखु। दैनिक रूपय् झीपिं मला सुथय् दनबलय् निसें बहनी द्यनेबलय् तक गुलि नं झी ज्या यायेबलय् होश तयेगु धइगु नं ला, व होश नं ला प्रतिष्ठान यानाच्वनेगु खः नि मला। तर व होश तयेगु पति मेगु हे का व। ला व दैनिक रूपं मेगु ज्या यायेबलय् होश तयेगु। तर भगवान बुद्धं कनाबिज्याःगु थ्व सतिपट्ठान धकाः धइगु साधारण दैनिक ज्याय् होश तयेगु धाःगु मखु का। हला? उयाबलय् मखु कि, थ्व छु ले धकाः धायेबलय् गन होश तयेगु ले, वा स्मृति गन प्रतिष्ठान यायेगु ले धकाः धायेबलय् वसपोलं क्यनाबिज्यात। थ्व गन तयेगु, थ्व स्मृति तयेगु गन, थ्व होश तयेमाःगु थाय् गन, हला? वाःचाय्का च्वनेमाःगु गन धकाः धायेबलय् प्यथाय् का। गन व? हला? प्यथाय्। गन? छगू छु ले? काय का। हला? छगू छु ले? वेदना का। छगू छु ले? चित्त का। अले छगू छु ले? धम्म का। सतियात प्रस्थान यायेमाःगु, प्रतिष्ठान यायेमाःगु, स्मृतियात स्थापित यायेमाःगु, मला, अथे यानाः होश दय्काच्वनेमाःगु गन ले? काय, शरीरय् होश दय्काच्वनेमाः। पिने ज्या मखु, पिनेत मखु। हला, भान्साय् मखु, ज्या यायेथाय् मखु, मेगु मेगु थाय् मखु कि, थ्व फुक्क होश दय्काच्वनेमाःगु गन ले धायेबलय् थन का। गन? थ्व सु थ्व? जि, जि धकाः बिचाः या, मान्छे धाये मते, जि। थ्व सु? जि धकाः बिचाः या। मान्छे ला सु मान्छे, सु मान्छे का। थ्व सु? जि। जि धकाः बिचाः या, व्यावहारिक रूपय् जि धकाः बिचाः या। अय्सा थ्व जि खःसा होश तयेमाःगु ला, सतियात प्रतिष्ठान यायेमाःगु, स्थापित यायेमाःगु गन ले धायेबलय् थ्व जि मखु ला? अय्सा थ्व छु ले? थ्व जिगु शरीर हे हुँ, काय। जिगु थ्व शरीरय् होश दय्काच्वनेमाः। थ्व शरीरय् थःगु स्मृति प्रतिष्ठान यायेगु का। हुँ, थ्व शरीर पञ्चस्कन्ध। थ्व जि धकाः धाःगु छि व्यावहारिक हिसाबं थ्व छु ले थ्व? जि धइम्हय्सित छु धाःगु? पञ्चस्कन्ध नि। नाला, जि धकाः धइपतिं ला झी व्यावहारिक जुल, धर्मया भाषां छु धाइ थुकियात? पञ्चस्कन्ध धकाः धाइ का। मला, गुलि स्यू ला? झी जि धकाः धाइम्ह थ्व जुल। अय्सा थन छु यावं धकाः धाःसा पुरा हे सतिपट्ठान धकाः धाइ, स्मृति प्रस्थान यानातयेमाःगु, प्रतिष्ठान यानातयेमाः, प्रस्थान मखु, प्रतिष्ठा यानातयेमाःगु वा स्थापित यानातयेमाःगु पुरा हे छु ले? थ्व जि धइम्ह व्यक्तिके थन दुने दुगुलिं का। पिने मखु का। दुने, दुने। अले दुने सम्बन्ध जू छु ले? थ्व शरीर मखु ला, जि धाइम्ह व्यक्तिके वा पञ्चस्कन्धय्के थ्व प्रतिष्ठान याःम्ह छु ले? छगू छु ले? शरीरय्। थन छेनंनिसें पाल्तलय् तक गुलि नं झीगु शरीरया अंग प्रत्यंग दु खः। गु थ्व शरीर हलचल जुइगु खः, उके थःगु स्मृति प्रस्थान यायेमाःगु का। प्रतिष्ठान याःगु, प्रस्थान जुल धाइ, प्रतिष्ठान याःगु। अनं लिपा थ्व शरीरय् गुलि नं झीत फिलिङ वइ खः, अनुभव दया वइ खः, विभिन्न तरिकां अनुभूति जुइ। हला? दनीबलय्, फ्यतुइबलय्, वनीबलय्, नयेबलय्, त्वनीबलय्, ध्यान च्वनीबलय्, द्यनीबलय्, हरेक अवस्थाय् गुलि नं थ्व शरीरय् झीत अनुभव वइ खः, ला अनुभूति जुइ खः, उकियात छु धाइ? वेदना। व वेदनालय् स्मृति प्रतिष्ठान यायेमाल। होश दय्काच्वनेमाःगु हे व वेदनायात का। ला, थ्व ला हरेक अवस्थाय् दनाच्वनीबलय् नं वेदना वइ, फ्यतुइबलय् नं वेदना वइ, द्यनीबलय् नं वेदना वइ, न्यासुनाच्वनीबलय् नं वेदना वइ। ला, आम थें फ्यतुनाच्वंसां नं वयाच्वनी। वेदना धइगु ला हरेक अवस्थाय् छेन छेनय् वयाच्वनी। थ्व शरीरभरि वेदनाया अनुभव जुया हे च्वनी का। ल्हातिइ अलग हे जुयाच्वनी, तुतिइ अलग हे जुयाच्वनी, म्हय् अथे जुयाच्वनी, छेनय् अथे जुयाच्वनी। वेदना धइगु हरेक अवस्थाय् व फिलिङ वया हे च्वनी का। हला? हरेक अवस्थाय् थ्व शरीरपाखें वयाच्वनी का। व वेदनालय् छु याउ? स्मृति दय्काच्वनी, वाःचाय्काच्वनी। बुझे जुल ला? सतिपट्ठान धइगु नि क्लियर यानाबिज्याहुँ। सतिपट्ठान धइगु छु धकाः शब्द हे मतुल ला विपश्यना ध्यानय् वनाः छुं हे फाइदा दइ मखु। अनं लिपा छु ले चित्त ला। स्मृति दय्काच्वनेमाःगु गन ले धकाः धायेबलय् स्मृतियात प्रतिष्ठान यायेमाःगु गन ले धायेबलय् चित्त। थ्व चित्त हरेक क्षण क्षणय् ला उत्पन्न जुया हे च्वनी का। मला, हरेक क्षण क्षणय् थ्व चित्त उत्पन्न जुया, विभिन्न तरिकां चित्त उत्पन्न जुया च्वनी का। मला, 1 सेकेन्ड भित्र अभिधर्म कथं बिचाः यायेबलय् ला 1 सेकेन्ड भित्र लाखौं चित्त उत्पन्न जुइ हं। न्यनातइ मखु ला? अभिधर्म ब्वनातःगु जुया स्यू नि ला। 1 सेकेन्ड भित्र गुलि? लाखौं चित्त उत्पन्न। 1 लाख जक ति रे। 1 सेकेन्ड भित्र 1 लाख उत्पन्न जुइ खःसा 60 सेकेन्ड जुइबलय् गुलि? 1 मिनेट भित्र गुलि? 60 लाख चित्त उत्पन्न जुइ का। गुलि जक चित्त, 1 मिनेट भित्र अन 60 लाख चित्त उत्पन्न जुइ का। व हरेक उत्पन्न जुइगु चित्तलय् थःगु स्मृति प्रतिष्ठान यायेगु तुं सतिपट्ठान। बुझे ला, स्वंगू वन ला। अनं लिपा छु ले हरेक अवस्थाय् झीगु चित्त सन्तानय् धर्मता उत्पन्न जुयाच्वनी का। स्वभाव धर्मता उत्पन्न जुयाच्वनी का। हँ? छु उत्पन्न जुइ ले धर्मताया हिसाबं बांलाःगु नं दु, बांमलाःगु नं उत्पन्न जुइ। बांमलाःगु हिसाबं छु उत्पन्न जुइ ले? नीवरण धर्म उत्पन्न जुइ। काम, छन्द, व्यापाद, थीनमिद्ध, उद्धच्च, विचिकिच्छा आदि कथं थ्व झीगु चित्त सन्तानय् हरेक क्षण क्षणय् उत्पन्न जुयाच्वनी। रूप छगू खंसां नं कि काम छन्द वइ, कि व्यापाद वइ, हँ? पञ्च नीवरण धर्म ला उत्पन्न जुया हे च्वनी का। हला। अय्‌जा छु छु धर्मता उत्पन्न जुयाच्वनीगु खः, व धर्मय् स्मृति प्रतिष्ठान यानाच्वनीगु, होश दय्काच्वनीगु, वाःचाय्काच्वनीगुयात छु धाइ? सतिपट्ठान। का, व शब्द थुल मखु ला? सतिपट्ठान धयादियो। क्लियर जू ला? एकदम स्पष्ट जू मखु ला? सतिपट्ठान धयागु पनि। सतिपट्ठान धयागु छु खः? न्हाचः कने धुन। सतिपट्ठान गन दयेमाः? सतियात प्रतिष्ठान यायेमाः गन? धायेबलय् थ्व प्यथाय् का। थ्व प्यथाय्‌त सति प्रतिष्ठान यायेमाः पति। अले व सति व प्यथाय्‌त मला प्रतिष्ठान यानाः स्वयेगु ज्या, खंकेगु ज्या, मला थुइकेगु ज्या, उकियात धाइकले छु? काय अनुपस्सना का। मला काय अनुपस्सना। वेदना अनुपस्सना। चित्त अनुपस्सना। धम्म अनुपस्सना। थ्व स्वंगू जोडे जुल ला तिनि, अले छु वइ? अले तिनि छु वइ? थ्व स्वंगू जोडे जुल ला तिनि, कायानुपस्सना धकाः वइ। ला, थ्व स्वंगू जोडे जुल ला। शब्द ला, झी ब्वनीबलय्, अध्ययन यायेबलय् झीत दक्वसिबय् महत्त्वपूर्ण छु ले धाःबलय् दक्वसिबय् न्हापां शब्दया अर्थ थुइकेमाः। शब्दया अर्थ थुल ला प्रायः धर्म नं थुया वइ। थ्व शब्दया अर्थ हे मथुल ला थुइ मखु का। थ्व ला, अय्‌जा न्हापां झी शब्दया अर्थ थुइकेगु तसकं महत्त्वपूर्ण जू का। शब्दयात टुक्रा टुक्रा यानाः स्वयेगु। मला। धर्मय् स्वयेबलय् पञ्चस्कन्धयात टुक्रा टुक्रा यानाः मस्वय्‌कं सी मखु, मला। ला, थ्व फुक्कं छपाय् छजि काल ला तिनि जि धकाः धाल नि मला। व जि धइम्ह व्यक्तियात अभिधर्मय् नं ध्यानय् थुकियात टुक्रा टुक्रा यानाः स्वयेगु ज्या नि। मला थुकियात छु याइ? थ्व जि धाःम्ह सु? पञ्चस्कन्ध धाल, पञ्चस्कन्ध धाःम्ह सु? नामरूप धाल, नामरूप सु धाल? रूप वेदना संज्ञा संखार विज्ञान धाल। अझ रूपयात 28 वटा तरिकां विभाजन यात। उथें तुं वेदना संज्ञा ला उकियात नं अय्‌नं यात। संखार अन 50 वटायात विमना, विज्ञान अन 89 वा 121 वटायात टुक्रा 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 यानाः स्वयाः वने। अले तिनि जि धइम्ह सु खः धकाः बांलाक मसी। व थें तुं हे थ्व गुगु धर्मता थुइकेत नं थ्व शब्दयात झीसं व विभाजन यानाः व थुइकेगु तसकं महत्त्वपूर्ण। शब्द निं थुइकेमाः। शब्द थुल ला अले अःपु का झीत। दुने दुहां वनेत तसकं अःपु। आः थ्व कायानुपस्सना धकाः थ्व छगू जक शब्द थथे यानाः तयातल धाःसा छु धाःगु छु धाःगु थें जुइ। मला, न्हूपिं, पुलांपिन्त ला थ्व धाःगु थुइ का। न्हूपिन्त ला थ्व छु जू छु जू थें तुं। आः थथे यानाः थुल ला सिल मंगला। काय अनुपस्सना। मला, आः पस्सना धकाः धइपति, काय धाःपति व शरीर जुल। थन छेनंनिसें पालतलय् तक दुगु झीगु गुलि नं अंग प्रत्यंग ज्वरय् जुयाच्वंगु, मिलय् जुयाच्वंगुत काय धाइ, शरीर धाइ का। नेवाः भाषां छु धाइ? म्ह धाइ का, म्ह, म्ह। मला, काय, शरीर, म्ह, इंग्रजीं बडी धाइ का, मला। का न्ह्यागु हे धाःसा नं व हे खः। अले छु ले धकाः धायेबलय् पस्सना धकाः धाइपति ला थुकिया अर्थ यक्व दु का। जिं छपिन्त बियातये धुन, जिं न्हाचः नं स्वया उके खने दु। पस्सना धकाः धाइपति छु ले स्वयेगु, खंकेगु, थुइकेगु, चाय्केगु, बुझे यायेगु, बोध यायेगु फुक्क अर्थ दु पस्सना धइगु। थुल ला छु धाःगु? स्वयेगु धइगु अर्थ दक्वसिया न्ह्यःने दु थ्व पस्सति धाःगु शब्दं वःगु जुल नि, पस्सति। पस्सति धइगु छु? स्वयेगु धाःगु, स्वयेगु। तर मिखां स्वयेगु पति मखु जुया, स्वयेगु जक धयां मज्यू, थ्व मिखां स्वयेगु पति, मिखा तिसिनाः स्वयेमाः, गन मिखां स्वये? ला? अन ध्यान च्वनीबलय् ला फुक्क मिखा बन्द यानाः स्वयेमाः। अय्‌जुयाः थ्व मिखां स्वयेगु पति चिज खः हे मखु, थ्व पस्सना धाःगु पति स्वयेगु धाःसा नं थ्व मिखां स्वयेगु पति मखु। छुकिं स्वयेगु ले? ज्ञानं स्वयेगु पति थ्व। ज्ञानं स्वयेगु पति, प्रज्ञानं स्वयेगु पति, ध्यानं स्वयेगु पति, ना। ओ, थ्व पस्सना धाःगु। अय्‌जुयाः पस्सना धकाः धइपति स्वयेगु धइगु अर्थ जक मखु का। स्वयेगु धइगु पति साधारण अर्थ जक का, व्यावहारिक अर्थ जक का। पस्सति धइगु व जुल, मला। तर उइसकाः नं अझ उखे वनीगु का। थ्व स्वयेगु धइगु पतिसकाः नं छु ले? थ्व शरीरयात स्वयेगु मखु कि, थ्व शरीरयात छु, शरीरया स्वभाव धर्मयात खंकेगु, बुझे यायेगु, मला, व धर्मताया स्वभाव थुइकेगु, बोध यायेगु। अय्‌जुयाः व शब्दत फुक्कं मिले जू का। बुझे जुल? ला, छु धाःगु? पस्सनायात छु धाःगु? दक्वसिया न्हापां लिक्क लाःगु अर्थ स्वयेगु, खंकेगु, थुइकेगु, सीकेगु, बुझे यायेगु, बोध यायेगु। फुक्कं तःसां ज्यू का। गथे इतिं च्वयाः वनी च्वइपिनि। हे? जिं च्वये माःनि ला? व धाःगु पति। का, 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 व अथे नं। अले थ्व अनु, अनु धाःगु छु ले? हला, आः थ्व निगू नं वन का ला? स्व, काय पस्सना ला? शरीरयात गुछकः व साइलेन्स तयाब्यु रे। का झी थ्व दुने काय पस्सना धाःगु बुझे जुल मखु ला? अय्‌सा छु धाःगु ले? काय खंकेगु, काय स्वयेगु, काय धाःगु छु? शरीर ला। शरीरयात स्वयेगु, शरीरयात खंकेगु, शरीरयात बोध यायेगु, शरीरयात सीका थुइका बुझे यायेगु। व जुल मखु ला? अले अनु धाःगु छु ले? अनु, अनु छगू नं दनि थन। हला? अनु, अनु धइगु नं छगू ला दनि थन। काय अनुपस्सना। अनु धाःगु पति आःयात झी थुइकेगु अनुसारं धकाः बुझे याये रे। अनुसारं। हला? शरीरया अनुसारं। हला, थ्व शरीर गथे गथे खः, अथे अथे। हला, अनु धाःगु पति छु ले धाःबलय् थ्व शरीरया स्वभाव गथे गथे खः, अथे अथे। थ्व अनु धाःगु अनुसारं। हला, अनुसारं पस्सना खंकेगु का। आः थ्व स्वंगू नं मिले जुल ला? शरीरया स्वभाव गथे गथे खः, गुयागु गुयागु तरिकां दुगु खः, अथे अथे खंकेगु, ला, स्वयेगु, बुझे यायेगु, सीकेगु, थुइकेगु, बोध यायेगुयात हे कायानुपस्सना। का गुयागु क्लियर जुल मखु ला? एकदम। कायानुपस्सना। आः शरीरय् गथे गथे खः धइगु पति अथे अथे स्वयेगु धाःबलय् आः गथे गथे दु स्वये बिज्याहुँ ले। शरीरय् गथे गथे दु अथे अथे स्वये माःगु दु। आः गथे दु व अनुसारं स्वये माल। दनीबलय् गथे दु, अय् याना स्वयेमाल, फ्यतुइबलय् गय् दु, अय् याना स्वयेमाल, द्यनीबलय् गय् दु, अय् याना स्वयेमाल, वनाच्वनीबलय् गय् दु, अय् याना स्वयेमाल, आः बिचाः यानाच्वंबलय् गथे दु, अय् याना स्वयेमाल। हँ? धायेबलय् थ्व ला पुरा हे छु ले धायेबलय् बिचाः याना स्वयेगु नं मखु, अनुमान याना स्वयेगु नं मखु, दय्‌का स्वयेगु नं मखु, ला, प्लान याना स्वयेगु पति मखु कि थ्व ला पुरा हे छु लाइभ, लाइभं स्वयेगु पति। थ्व? लाइभं स्वयेगु थ्व? लाइभं स्वयेगु छु? आः गथे का अथे स्वयेगु धाःगु का। मिखा तिसिनं थय् जुइ का, अय् जुइ का, उखुन्हु जुइ, व ला फुक्कं प्लान नि व। अय् जुइ, थय् जुइ धइगु पति व छाय् मखु नि ला। अनंलिपा अतीतया बारे सोचे, थथे थ्व शरीर थय् जुल का, अय् जुल का, उखुन्हु जुल का, थुखुन्हु जुल का, गुबलय् जू, गुबलय् जू व। व उबलय् थुबलय् जूगु पति खँ हे मखु, आः जुयाच्वंगु पति। अय्‌सा कायानुपस्सना धइगु वर्तमान क्षणय् थःगु शरीरया धर्मताया स्वभाव गथे गथे खः, गुयागु गुयागु तरिकां जुयाच्वन, अथे अथे स्वयेगु, खंकेगु, बुझे यायेगु, बोध यायेगुयात छु धाइ? कायानुपस्सना। थुल ला? आः वेदना नं आः अथे कायेगु जुल, अःपुल नि। वेदना अनुपस्सना। ला, झीत गुलि नं अनुभव दयावइ पतिं खः। अनुभव दयावइ, नाना प्रकारं शरीर सम्बन्ध अनुभव दया फिलिङ वइ नि ला। आः थ्व अनुभव वइ पति नं गुकथं वइ ले धकाः धायेबलय् थ्व वेदना। वेदना धकाः धइगु धर्मता गनं उत्पन्न जुइ ले धकाः धायेबलय् स्पर्शया धर्मताया आधारय् उत्पन्न जुइ। थ्व ला, स्यू ला? मला? छु? थन मनू दु, थ्व मनू धइम्ह जि हे खः है। थःपिन्सं धाइ जि मखु है, सकलें जि। ला, थुकियात ग्व बाहिरं सम्बन्ध जुइका। थ्व पञ्चस्कन्ध खः, मला शरीर खः, थुकियात बाहिर सम्बन्ध जुइका। छु? भचा तापाक यातेका। छु वइ? रूप, शब्द, गन्ध, रस, स्पर्श। ला? थ्व गन दु पतिं थ्व? थ्व शरीरय् मरु। थ्व फुक्कं पिने, पिने। थ्व शरीरय् दु पतिं मखु थ्व। ला? थन शरीरय् दु पतिं छु ले? थन। हँ? शरीरय् दु पतिं का आसे नि थन ते। शरीरय् छु दु ले? शरीरय् दु पतिं छु ले? चक्षु का, श्रोत का, घान का, जिह्वा का, काय का। थ्व का शरीरय् झीत दु। थ्व शरीरय् दु थ्व का। मला? थ्व निगू ज्वरय् जू वइगु का। थ्व बिचय्‌या धर्मतायात थ्व ज्वरय् याइम्ह सु ले धकाः धायेबलय् चक्षु झी दुने दु पतिं, मला, थ्व ला दुने दु पतिं, थ्व मेगु फुक्कं पिने दु पतिं, थ्व झीत सम्बन्ध हे मरु। झीगु थ्व शरीर नाप स्वापू दु पतिं हे मखु, गन गन जू पतिं, व पिने च्वंगु पतिं का। तर गन गन च्वंगु पिने च्वंगु पतिंयात स्वापू तये हइगु छगू धर्मता दु का। व धर्मता छु ले धायेबलय् स्पर्श का। बुझे जू? सुनां स्वापू तये हय्‌क्यू? पिने च्वंगु धर्मतायात स्वापू तये हइम्ह थ्वं का, स्पर्श। मला, मिखां रूप स्वइ, हँ? आः थ्व अझ यक्व कनेमाली तिनि थें च्वं, थुलि जक कनाः नं ला, आः थ्व भचा वनेमानि का झी ला। मिखां थ्व रूप स्वल धायेवं छकलं स्पर्श वइ मखुनि का। छकलक जिं तयागु जुल थ्व। ला, मिखां थ्व रूप, थ्व सम्बन्ध छकलकं अय् जुइ मखु। थ्व मिखां रूप स्वयेसाथं तकिसे नापं झीत व रूपया सम्बन्धं छु चित्त उत्पन्न जुइ का। छु? चित्त। उकियात छु धाइ स्यू? चक्षु विज्ञान। छु? चक्षु विज्ञान। ला। थ्व नं रूप हे खः, व नं रूप हे खः नि ला। मिखा धइगु नं रूप खः नि, मखु ला? मिखा नं रूप हे खः, थ्व नं रूप हे खः। न्हाय्‌पं नं रूप हे खः, शब्द नं रूप हे खः। थ्व निगू नं रूप रूप हे खः ला। तर व सम्बन्धीकरण यायेम्ह छु ले, थ्व व थ्वयात सम्बन्धीकरण यायेम्ह छु ले धायेबलय् मन का, चित्त का। चित्तं जोइन्ट यानाबी का। ला, च्वनाच्वनागु ला जि थन खः, थन च्वनाच्वंसां नं जितः ला गन गन थ्यंपति रूपयात स्वये फु। थ्व मिखां रूप स्वये जक फु का। तर व रूपया सम्बन्धं चिन्तन मनन यायेत छु माः? चित्त माः। उकियात धाइ चक्षु विज्ञान धाइ। चक्षु विज्ञान धइगु अर्थ छु ले धायेबलय् रूपया सम्बन्धं थःत चित्त उत्पन्न जुल धाःगु का। चक्षु विज्ञान धइगु शब्दया अर्थ छु? रूपया सम्बन्धं चित्त उत्पन्न जुल धाःगु का। सोत विज्ञान धाःगु छु? शब्दया सम्बन्धं चित्त उत्पन्न जुल धाःगु का। घ्राण विज्ञान धइगु छु? गन्ध सुगन्धया सम्बन्धं चित्त उत्पन्न जुल। जिह्वा विज्ञान धइगु नःगु त्वंगु खाना, रसया बारे चित्त उत्पन्न जुल। बुझे जुल? जब व चक्षु विज्ञान उत्पन्न जुइ, आः स्वंगू दु का थन, ला? मिखा दु, रूप दु, चक्षु विज्ञान दु। थ्व स्वंगू ज्वरय् जुइ धुन ला, अले स्पर्श वइ का। थ्व स्पर्श जुइ का। थन स्पर्श दु। स्पर्श, थन स्पर्श मेगु हे स्पर्श का। थ्व स्पर्श धाःगु मेगु हे स्पर्श का। थ्व स्पर्श धइगु झी थ्व शरीरय् छि वःगु दु। लं फीबलय् छि, मला, आः थ्व जिं पेन ज्वनेबलय् जितः थ्व स्पर्श जुइ नि। आः थ्व चीवर पुनेबलय् स्पर्श जुइ, लं फीबलय् स्पर्श जुइ। अन तुचिं जिं आः बँय् अन खं थ्व छु थ्व कार्पेटया स्पर्श जुयाच्वंगु दु। व स्पर्श जुइगु धाःगु पति शरीरय् जुइगु स्पर्श का। तर अथें तुं हे शरीरय् स्पर्श जुइ थें तुं हे मिखायात नं स्पर्श जुइगु दु, न्हाय्पंयात स्पर्श जुइगु दु, न्हाय्‌यात नं स्पर्श जुइगु दु, मला, म्हुतुयात नं स्पर्श जुइगु। अय्‌सा स्पर्श जुइगु शरीरत जक मखु का। न्यंक नं स्पर्श जुइ। आः झी स्पर्श धाल ला थ्व छगू जक सीकातःगु। मला, थ्व छगू जक नि स्पर्श धाल ला थुइगु। अनं लिपा थ्व नं काय धकाः धाल ला नं थ्व छगू जक नि। मला, थ्व नि थन नं दु नि काय धइगु पति। तर थ्व फुक्कं काय नाप हे स्वापू जुयाच्वंगु पति। ला, थ्व मेन मेन पार्ट धकाः बिचाः यायेगु का थ्व शरीरय्। थ्व काय धइगु पति मेगु थाय्‌या पति धकाः बिचाः यायेगु, अले अःपुइ का। आः मिखा नं गन दु ले? काय् दुने हे दु, न्हाय्पं गन दु ले? न्हाय्पं अलग ला मखु नि। थ्व शरीरं अलग न्हाय्पं दु खः मखु नि। मला, अय्‌सां नं थ्व अलग कयातःगु छाय् ले धाःसा शरीरय् दुगु चिज खः, अय्‌सां नं थ्व अलग कयातःगु छाय् ले, थुकिं अलग अलग ज्या याइ जुया का। अलग अलग ज्या याये फु जुया, मला, थ्व मेगु मेगु हे धर्मता उत्पन्न याइ जुया थुकियात मेगु हे पार्ट बियातःगु। मिखा, न्हाय्पं, न्हाय्, म्हुतु, शरीर आदि खः। आः थ्व सँ नं ला खः, तर सँ नं मेगु मेगु ज्या याये मफु। ज्या याये फु ला? सँ नं छुं ज्या याये मफु। मिखां गुगु ज्या याये फु पति सँ नं ज्या याये मफु। वा नं ज्या याये मफु। लुसिं ज्या याये मफु। थ्व अय्‌सा इमित याना बिया मतःगु। बुझे जुल थ्व जिं। शरीरया हे खः थ्व फुक्क। तर व थुपिं मेगु मेगु ज्या याये फुपिं का। अलग अलग हे। अय्‌सा व दु का। आः न्ह्यागु हे जूसां नं छु दु? गु थ्व स्पर्श। आः थन झी वयाच्वनु, वेदनायात वयाच्वनु। गुगु थ्व स्पर्श जुइ धुन ला, थन स्व। मिखायात थ्व रूप, चक्षु विज्ञान कारणं गुगु स्पर्श जुइ नि। थ्व स्पर्श वय्‌साथं हे, स्पर्श, ला, स्पर्श वय्‌साथं हे वइत फिलिङ वइ का ले। शरीरत स्पर्श जुइगु पति थ्व जुल, मला, आः झी थथे याना, थ्व मला, दक्वसिया न्हापां का। थथे याना तुतिं ठ्याक्क तये ला थ्व शरीरत स्पर्श जू नि। थ्व स्पर्श जुइसाथं हे जितः फिलिङ वये धुंकी का। थ्व नाइस च्वंसां, मला, हरेक जुइत थ्व फिलिङ वइ का जितः। व फिलिङ वये धुन ला ले जितः यःगु पति मला, आः जितः यःगु छु ले? नाइस च्वंगु यः का। मला, एकदम सफ्ट जुयाच्वंगु पति उयागु यः का। उयागु यःगु पतिं जितः व फिलिङ वल धाःसा जितः छु वइ ले? सुख वेदना वइ का। सुख वेदना वये धुंकी। अले जितः थ्व तुति छ्यूगु पति दुने, व गुगु फिलिङ जूगु पति, स्पर्श जूगु पति जितः मयः का। अले मयःसा छु वइ ले? दुःख वेदना वये धुंकल। मयः जितः आः थन मेचा तयाहल नि गोरुमानं। थेक स्वयेबलय् एकदमै कम्फर्टेबल का, थेक फेतुना स्वःबलय् आनन्द का। स्पर्श ला जुल नि जितः। स्पर्श जुइसाथं गुयागु फिलिङ वइ ले जितः? न्ह्यू ख्वाः वइ, मला, न्ह्यू ख्वाः वःगु हे छु ले, न्ह्याइपुसे धाःगु। मला, एकदम छाःगु पति वा छुं स्वयेबलय् हे ला मेचा थें हे मच्वंगु थें पति वया गनं गनं माला पुलां पुलां थन तये हःसा जिगु ख्वाः गय् जुइ ले? फालं हे सी दइ नि ला, जितः गुया वेदना उत्पन्न जुयाच्वं धकाः। हला? धायेबलय् जितः व स्पर्श ठीक मखु का। शरीरत व स्पर्श, फितिबलय् व स्पर्श कम्फर्टेबल मजू का। मजूबलय् अले जितः भचा वइक द्वेष। हँ? का स्व द गुरुमां थ्यःक मेचा फितके वः। गुरुमांया प्रति नं द्वेष वइ, थ्व मेचाया प्रति नं द्वेष वइ। अले जिके वइ फिलिङ गुया वइ ले? दुःखया वेदना वइ का। बुझे जु? धायेबलय् थ्व शरीरय् वइगु स्पर्शया कारणं यानाः नं सुख दुःख वइ। मिखां खंगु रूपया कारणं यानाः नं सुख दुःख वइ। न्हाय्पं यात ताःगु शब्दया कारणं यानाः नं सुख दुःख वइ। ला, अनं लिपा थ्व नयेगु त्वनेगु। ला, नयेगु त्वनेगुलिं नं जुइ नि, सक्क भिंक ज्वरय् यानाः नकूसा गय् ले? आहा, गुया सापति दय्कातल, ओ, सुख का। अले थःत मयःगु चिज दय्कातल ले? वया नयेमाल ले? वया त्वनेमाल ले? अले तं वइ, तं। हँ? चिनी मवाःपिन्त चिनी यक्व तयातल ले? हँ? अय्‌जुयाः नयेगु त्वनेगु खानाया कारणं यानाः व खाना छु जुइ ले धायेबलय् व जिह्वायात स्पर्श जुइ का। हला? व रस म्ये स्पर्श जुइ, स्पर्श जुइबलय् यः जूसा सुख वेदना, मयः जूसा दुःख वेदना। व हे तरिका वनी। धायेबलय् वेदना धइगु छुकिया आधारय् वयाच्वंगु ले? स्पर्शया आधारय् वयाच्वनी। बुझे जुल ला? का, अले आ वेदनानुपस्सना धकाः धइगु छु ले अय्‌सा? हरेक क्षण क्षणय् मिखां रूप खनीबलय् अन चक्षु सम्फस्सया कारणं यानाः गुया वेदना उत्पन्न जुयाच्वन। न्हाय्पंयात शब्द ताइबलय् अन सोत विज्ञान नाप सोत सम्फस्स वइ, व सोत सम्फस्स वइबलय् गुया वेदना उत्पन्न जुयाच्वन। थ्व न्हाय्‌यात पिने नाना प्रकारया गन्ध सुगन्ध वयाच्वनी। व गन्ध सुगन्ध स्पर्श जुयाः गुगु वेदना उत्पन्न जुइ, व वेदना गुया खः उकेत स्यू। अथें तुं हे थ्व शरीरत नाना प्रकारया वइ, फितिबलय्, दनेबलय्, वनेबलय्, द्यनेबलय् न्हाचः कना नि, हरेक थ्व स्पर्श वया हे च्वनी ला। व स्पर्श गुया तरिकां वःगु खः, व स्पर्श गथे वःगु खः अथे, अनु धाःगु पति छु, गथे खः अथे व स्पर्शयात स्वयेगु, खंकेगु, सीकेगु, बुझे यायेगु, बोध यायेगुयात छु धाइ? वेदनानुपस्सना। का, थुलि सिल ला छपिं यक्व अःपुइ सतिपट्ठान विपस्सना ध्यान च्वन। वेदनायात स्वयेगु हे थ्व थथे। थ्व व स्याः, थ्व स्याः धकाः जक स्वयाच्वनेगु पति वेदना मखु। व पुलिस स्याः, व जज स्याः, अन स्याः, थन स्याः धकाः स्वयेगु पति जक वेदना मखु नि। फुक्क ला स्वयेगु पति का। आः नं ला वइ नि। व ध्यान च्वनीबलय् जक वइ पतिं खः ला थ्व। थ्व ला न्ह्याबलें वयाच्वनी। वेदना धइगु ला हरेक अवस्था। दनाच्वनीबलय् नं वइ, फितनाच्वनीबलय् नं वइ, द्यनीबलय् नं वइ। थ्व अय्‌सा वेदनानुपस्सना याःगु मिखा तिसिना फितना जक याःगु पति ला मखु। छोटकरीं आः थुइके माःगु पति ध्यान च्वनेगु धकाः धइगु पति फितना जक मखु धकाः सीकेगु का। ध्यान च्वनेगु फितना जक मखु धकाः छोटकरीं थुइकेगु। वेदना ला न्ह्यागु टाइमय् नं स्वये ज्यू। आः वेदना मवल। वल। आखन फितना च्वंसां व, अन मेचा फितना च्वंसां वइ। जि थन दना च्वंसां जितः नं वः, आः नं वयाच्वं जितः। हुँ, च्यान्हु सुना वःगु, व नं छगू प्रकार वेदना खः। मला? हरेक कथं का। आः बुझे ला जुल मखु ला? आः वेदनाया वर्गीकरण अलग हे दनि, व चिज सय्‌के मानि का। वेदना, झीत गुया गुया वेदना उत्पन्न जुइ, जिं निगू जक धयागु नि छपिन्त छु। यः जूसा सुख वेदना, मयः जूसा, यः नं मयः नं मखुसा अदुक्ख मसुख वेदना का, स्वंगू तक नि ठीक का। अनं लिपा छु, चित्त अनुपस्सना। चित्त अनुपस्सना धाःगु पति छु ले धायेबलय् चित्त नाना प्रकारया झीत, हला? नाना प्रकारया झीत चित्त दु। चित्त छु नाना प्रकार दु। गुलि दु धयो थ्व चित्त? ला? वेदना गुलि दु ले? वेदना गुलि दु? छोटकरीं व नं सीके माःगु थें च्वं ला? गुलि? नौवटा दु का। अले काय अनुसारं स्वयेगु गुलि दु ले? न्यागू ला? खः ला? छु छु ले? स्यू ला? ए, मखु, मखु, थन काय, काय। वेदना ला नौवटा का। अले काय गुलि दु ले? न्यागू खः ला? छु छु? छु छु? आनापान सति, इरियापथ, अले चतुसम्पजञ्ञ, अनं लिपा धातु मनसिकार, नवसीवतिक। उलि हे मखु ला? प्रतिकूल मनसिकार नं दनि नि। प्रतिकूल मनसिकार। अले नवसीवतिक। खुगू दु ला? खुगू खः ला? आम किताबय् स्वला वइगु का। आःयात खुगू निं तयेगु का। चित्तानुपस्सनायात आःयात सतिपट्ठानय् दु हिसाबं निं तये। गुलि? 16 वटा दु का। धम्मानुपस्सनालय् ले ग्वःगु दु? न्यागू दु। आःयात झी थ्व सतिपट्ठानय् दु हिसाबं निं स्वयेगु ला। काय अनुसारं स्वयेगु खुगू दु, वेदना अनुसारं स्वयेगु गुंगू दु, चित्त अनुसारं स्वयेगु गुलि? 16गू दु, धर्म अनुसारं स्वयेगु न्यागू दु। थ्व न्यागुलिइ नं अझ हाकनं यक्व दइन का धम्मानुपस्सनालय् ला। व न्यागुलिइ नं छगू छगुलिइ हे अन न्यागू, खुगू, न्हय्गू दइतिनि का धम्मानुपस्सना ला। का पुरा हे थ्व सतिपट्ठान थुलि स्वयेगु छे। ला? आः थ्व तयार नं चित्त अनुपस्सना धयागु छु, चित्त अनुसारं स्वयेगु। सतिपट्ठानय् चित्त 16 वटा तरिकां विभाजन यानातःगु दु का। सराग चित्त, विराग चित्त, सदोष चित्त, वीतदोष चित्त, समोह चित्त, वीतमोह चित्त। यानाः निगू निगू तरिकां गुलि? 16 वटा, 16 वटा चित्तयात विभाजन यानातःगु दु का। ठ्याक्क निगू निगू दय्काः नं। सराग, वीतराग, सदोष, वीतदोष, समोह, वीतमोह, ला, व थें तुं विक्षिप्तक, ला, आदि कथं व गुलि 16 वटा दु का। व 16 वटा चित्तयात हरेक अवस्थाय् झीके मनय् गुयाः गुयाः चित्त उत्पन्न जुयाच्वनी, व चित्तयात स्वयेगु, व अनुसारं स्वयेगु। राग चित्त उत्पन्न जुयाच्वंसा राग चित्त उत्पन्न जुयाच्वन धकाः स्वयेगु। द्वेष चित्त उत्पन्न जुयाच्वंसा द्वेष चित्त उत्पन्न जुयाच्वन धकाः स्वयेगु। गथे खः अथे स्वयेगु। दय्काः स्वयेगु मखु, बिचाः यानाः स्वयेगु मखु, अनुमान यानाः स्वयेगु मखु। ला? किताबय् थथे दु, ए, थथे जुइ, स्वयेमाः धकाः स्वयां दइ मखु। किताबय् ला अन 16 वटा दइ दु नि। व 16 वटा मालां दइ मखु, आः छपिन्त गुयाः चित्त उत्पन्न जुयाच्वन, व स्वयेगु का। ला, व अनुसार। अले धम्मानुपस्सना धइपतिं छु ले धायेबलय् धर्म अनुसारं स्वयेगु। झीगु मनय् गुयाः गुयाः धर्मता उत्पन्न जुइ ले धकाः धायेबलय् नीवरण धर्म उत्पन्न जुइका, पञ्चस्कन्धया क्रियाकारक जुइका। ला? अनं लिपा छु दु? धम्मानुपस्सनालय् आयतन दु का। ला? स्कन्ध धातु आयतन अन हे वन ला? आयतन धायेबलय् थ्व गुलि? 12 वटा, 18 वटा तरिकां दु का। अनं लिपा अले मेगु चतुरार्य सत्य दनि का, बोज्झंग दु का, अले आर्य अष्टांग मार्ग दु जुइ मला। ला आदि कथं थ्व धम्मानुपस्सना थ्व न्यागू दु का मेन। का व स्वयेगु का। बुझे जुल ला? का अय्सा आः सतिपट्ठान आः क्लियर जुइ माल का ला। सतिपट्ठान स्मृति प्रतिष्ठान यायेगु। स्मृतियात प्रतिष्ठान यायेगु गन ले? काय अनुसारं स्वयेगु थाय्, वेदना अनुसारं स्वयेगु थाय्, चित्त अनुसारं स्वयेगु थाय्, धर्म अनुसारं स्वयेगु थाय् हे छु माःगु? स्मृति माःगु। सति, सति माःगु वन का। सति दय्काच्वने माःगु, होश दय्, समथ ध्यान याइगु हे पञ्चनीवरण रूपी धूयात क्वसिकेगु। बुझे जु? आः क्वला क्वसिकी। मला, न्ह्याक्व हे क्वसिका तःसां छु जुइ ले? व छकः ध्वय् साय् थें, आः नं फुक्कं थाहां वइ। थन नं ध्वल्लाय् वइ हं ला। आः मत्वःगुलिं जक थन खँ ला फुक्कं प्वय् वनाच्वन छु थ्व। आः त्वनादिल मखु ला, आः त्वना स्वये का। आः ज्यू का। क्वस्याच्वं जुया। मला, आः थ्व संके धुन ला हाकनं फुक्कं थाहां वइ का। थाहां वइ धुन ला फुक्कं मिक्स जुइ। अले हाकनं छु जुइ ले धायेबलय् उ एक ग्लास हे जू वइ का। 20 ग्लास हे थ्यंगु हाकनं एक ग्लास हे थ्यं वइ का। झीगु चित्त नं बारम्बार अथे हे जुयाच्वनीगु का। छु ला, बाखं न्यनाच्वंबलय् आनन्द बाखं न्यना, एक चित्तं बाखं न्यनाच्वनी। उगु अवस्थाय् झीगु 20 ग्लास थें का। मन आनन्द जू का। बुद्ध पुजा यानाच्वनी, बुद्ध पुजा यानाच्वनीबलय् छु जुइ ले? श्रद्धा बिलि बिलि जायाच्वनी, भगवान बुद्धया गुण दुमना वइ, भगवान बुद्धया मूर्ति स्वस्वं ला, व बुद्ध गुण सज्जायन यानाच्वनीबलय् झीत एकदम श्रद्धा ब्वयाच्वनी। अले छु जुइ ले धकाः धायेबलय् झीगु मन व 20 ग्लास थें जुइ का। मला, परित्तान पाठ यानाच्वनीबलय् नं अय् जुइ फु का। व थें तुं हे झी छुं नं छुं पुण्य यानाच्वनीबलय्, धर्म यानाच्वनीबलय् अय् जुइ का। जब व पुण्यया क्वचाइ, बुद्ध पुजाया क्वचाइ, परित्तान पाठया क्वचाइ, बाखं न्यने क्वचाइ, व गय्‌तं प्याहां वने साय्‌त हे व हाकनं एक ग्लास हे जू। छम्ह सुं नापलात, व नाप हाल, ल्वात, जुल का ले, वल का ले। प्याहां वने साय्‌त हे अन सु छम्ह मयःम्ह छम्ह त्वकलक्क थ्वःधुंकल का अन गेटय्। ख्वाः खने साय्‌त हे अन मनय् गय् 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 जुइधुंकल। ला अन हाकनं एक ग्लास थें जू वये धुंकल। उलिमछि बुद्ध पुजा यानाः मन शान्त याःगु पति फुक्कं स्वाहा। उलिमछि परित्तान पाठ यानाः धर्म यानाः मन शुद्ध व नं स्वाहा। घन्टां घन्टा थन च्वनाः क्लासय् च्वन, घन्टां घन्टा धर्म उपदेश याना, ला छेँय् छकः वन, छुं छकूचा खिचिक्क मिले मजुल, ला भौपिन्सं छु छु धाल सिल। फुक्कं सिल। धायेबलय् हरेक अवस्थाय् झीत जुयाच्वंगु छु ले, ए नं बी, बी नं ए, ए नं बी, बी नं ए जुयाच्वं। आः थ्व न्ह्याबलें नं थथे यानाच्वनेगु ला झी? खः ला? ला, घन्टां घन्टा बिहारय् वनाः हाकनं झी चित्त शुद्ध यायेगु। हाकनं भतिचा उखे थुखे जुल, हाकनं ए वल। एक ग्लास हे वल। आः गुबलय् तक यानाच्वनेगु थ्व? ज्यू हे मजुल नि। ज्यू ला छपिन्त ज्यू? ज्यूसा यानाबिनु। मला, ज्यूसा खः हे मन्त नि। ज्यू कि मज्यू? सकसिनं नं मज्यू खः ला? धात्थें हे मज्यू ला? कि हेक्न थ्व? धात्थें हे खः ला? धात्थें खःसा का आः जिल मखु ला? थ्व धात्थें मला, थ्व ग्लासया पतियात लः सफा यायेगु खःसा आः छु याये माल? 3 नम्बर ग्लासय् वये माल का। 3 नम्बर ग्लासय् वयेगु धइगु विपश्यना यायेगु का। बुझे जुल ला? 2 नम्बरय् च्वनाः ध्यान च्वनाः गुबलें नं थ्व सदाकालया लागि थ्व लः सफा जुइ माल का। अय्‌जुयाः आः क्लियर जुइ माल का। 3 नम्बरया ग्लासय् वयेत हे छु याये माल? सतिपट्ठान याये माल। आः छाय् सतिपट्ठान ध्यान छाय् च्वनीगु धकाः धाल ला? आः छोटकरीं धायेगु छु ले? 3 नम्बर ग्लासय् वयेत। थ्व ला छु? 3 नम्बर, 3 नम्बर व छु? C ग्लासय् वयेत। आः मेपिन्त A ध्यान ला थुइ मखु, छपिन्त जक थुल का मला। C glass धइगु पतिं गुयाः ले? धू मरुगु, क्लिन जुइ धुंकूगु, परिशुद्ध जुइ धुंकूगु लः दुगु पतिं ग्लास का। व थें तुं थुइके, थ्व चित्त सन्तानय्, मला, क्वसिकेगु जक, धूयात क्वसिकेगु जक ज्या मखु कि, पुराइ व धू लिकायेगु ज्या। थ्व पुराइ व, ला, आः गुगु अवस्थाय् थ्व B लय् दुगु पतिं ग्लासय् च्वंगु पतिं थ्व लः, थ्व सफा यायेत छु याये माल? थ्व जक सुम्क तयाः तयां मजिल नि। 1 घण्टा तल, 2 घण्टा तल, लः ला सफा जुल, धू नं क्वसिल, ठीक हे जू। तर सदांया लागि ला मजू, हाकनं संकल्प ला हाकनं थाहां वइतिनि। अले अय्‌जूगु कारणं थ्व छु याये माल ले? थ्व न्ह्याबलेत नं सफा यानातयेगु खःसा थ्व ग्लासय् च्वंगु लः मेगु ग्लासय् प्वंके माल। गन तक? थन तक। हला। अले थुकेत छु याये माल ले? थ्व ला वांछ्वये माल का। लिकयाः हे वांछ्वये माल। व लिकयाः वां मछ्वत ला व धू थाहां हे वइ का। आः थ्व C ग्लासया स्वभाव छु ले? व धू फुक्क लिकयाः वांछ्वये धुंकूगु पतिं ग्लास। बुझे जू? अय्‌जुयाः विपश्यना धकाः धयुपति, लोकोत्तर ध्यान धयुपति वा प्रज्ञा ध्यान धयुपति छु ले, झीगु चित्त सन्तानय् क्वस्या च्वने धुंकूगु क्लेश रूपी धूयात पुरा हे लिकयाः वांछ्वयेगु ज्या का। पुरा हे व धूयात हे लिकयाः वांछ्वयेपति। क्वसिकेगु ज्या मखु, क्वसिकेगु ज्या ला समथ ध्यानं याये धुंकी। थ्व समथ ध्यान धयुपति झी बुद्ध धर्मय् जक मखु, हिन्दू धर्मय् नं दयेफु, क्रिस्चियन धर्मय् नं दयेफु, मेमेगु फुक्क धर्मय् दु। धूयात क्वसिकेगु ज्या ला। अय्‌सा भगवान बुद्धं कना बिज्याइ धूयात क्वसिकेगु जक मखु, धूयात लिकयाः वां हे छ्वयेमाः। बुझे? का आः छोटकरीं बियागु का। सतिपट्ठान ध्यान छाय् च्वनेगु? का आः धाये सल मखु ला, छु धाःगु? छु धाःगु? सतिपट्ठान ध्यान छाय् च्वनेगु? मनय् क्वसि धुंकूगु क्लेश रूपी धूयात नं पुरा हे लिकयाः वांछ्वयेगु लागि सतिपट्ठान ध्यान च्वनेमाः। जवाफ वल ला? वल ला? थुल मखु ला? का अय्‌सा आः झी बौद्ध ध्यान धकाः धयुपति, भगवान बुद्धं कना बिज्याःगु ध्यान धयुपति एकछिनया लागि मन शान्त यायेत दु ध्यान मखु का। निम्ति पुगः छेँय् घोराघोर ल्वापा ल्वाना वया, का जिगु मन अशान्ति जुल, छकः मन शान्ति याये माल धकाः ध्यान च्वं वया, थ्व ज्या जुइपति मखु का। थ्व इमि ल्वाना मन गडबड जुयाच्वंपति मन शान्ति यायेत विपश्यना हे, समथ ध्यान पलखया लागि का यसो पलख च्वं फे धकाः वयात मन शान्ति याये व पलखया लागि जुइ का। अझ मेगुपति छगू तरिका छपिन्त उगेल व थन ला मरु, पिने धू दु धाय्‌का। हें? पिने धू दु। अले पिने धू दुगु कारणं यानाः अन उखें थुखें जूसां, बबूसां, सफा सुग्घर याःसां नं, मस्त म्हितूसां नं छु जुइ? धू ब्वइ, धू ब्वइ। गाडी छगू वंसां, साइकल छगू जक वंसां नं धू ब्वइ नि ला। गु व धू ब्वइपतियात ला फुलफुलु फुलफुलु वा वल छु जुइ? वा वइ नि। फुलफुलु फुलफुलु वा वयाः अन अथिं फुक्कं वल, व धू फुक्कं छु जुइ? क्वस्या वनी। अन क्लियर जुइ, क्लिन जुइ का। वातावरण सफा जुइ का। मला। आः वातावरण सफा जुल धकाः झी छु खुसी जुयाच्वनी का। मला, वातावरण ला सफा जुल नि, वा वया, मला, व धू धुफार नाच्वंपति, धू ब्वयाच्वंपति, मला, फुलफुलुं वा वःबलय् अन फुक्कं धूयात छु यात? क्वछिका बिल। धायेबलय् अन सफा जुल का, अले क्लिन जुल का। आः क्लिन जुल धकाः झी सन्तोष जुयाच्वनीपिं। तर लिपा हाकनं छु? निभाः त्वयावल। मला न्ह्याः हे थ्व। लिपा हाकनं निभाः त्वयावल। निभाः त्वयावलिसे फुक्क गनावल। गनावलिसे हाकनं मस्त अन म्हितः वल। उखे थुखे वन, गाडीगिडी वन। आः छु जुइ? हाकनं धू ब्वयावल। हाकनं धू ब्वयावल। न्हापा थें हे जुल हाकनं। हाकनं वा वइक फुलफुलु वा वइ, हाकनं सफा जुइ। हाकनं निभाः त्वइक, हाकनं अथे। बुझे जु? आः बुद्धिमान व्यक्तिपिं जूसा छु यायेमाल ले? न्ह्याबलें नं थ्व ज्या याकातयेगु ला? वा वइबलय् हाकनं सफा जुइगु, निभाः त्वइबलय् हाकनं धू ब्वइगु। आः झी लँय् लँय् जुयाच्वंगु हे व मखु ला? न्यंकनं लँय् लँय् जुयाच्वंगु, काठमाडौं भरि जुयाच्वंगु थ्व हे ज्या मखु ला? आः छु यायेमाल ले झी बुद्धिमानपिं जूसा? अन धू फुक्क क्लिन यायेमाल नि। व धू क्लिन मयातले थ्व ज्या न्ह्याबलें जुयाच्वनी नि। मजुइ? व अन च्वंगु धू फुक्क लिके लाकाः सफा सुग्घर याःसा वा वयेमा, निभाः त्वयेमा। न्ह्याबलें व लँ सफा हे जुयाच्वनी, क्लिन हे जुयाच्वनी। झीगु अन ननी वा झीगु टोलय्, मला झीगु छेँक्वय् न्ह्याबलें नं सफा जुयाच्वनी। व थें तुं बिचाः याये। झीगु मनय् नं व क्लेश रूपी धू दतले ला न्ह्याक्व हे ध्यान च्वँ, न्ह्याक्व हे धर्म या, बिहारय् वयाः घन्टां घन्टां परित्तान पाठ यानाः पलखया लागि मन शान्त जुइ। बिहारय् वयाः घन्टां घन्टा बुद्ध पुजा या, पलखलेगु मन शान्त जुइ। थन वयाः घन्टां घन्टा झी म्ये हाली, भजन याइ, पलखया लागि मन शान्त जुइ। मला, अले नं विभिन्न तरिकां झी बाखं न्यनी, गुँ ला ज्वःछि बाखं न्यं वइ थन। बाखं न्यनाच्वंतले मन शान्त जुइ, व पलखया लागि खः। लिपा छेँय् वने, मेगु मेगु ज्याय् लगे जुइ, हरेक यायेबलय् हाकनं धू वइ। निभाः तुया वइ। निभाः तुया वये धुनाले थ्व वइ का। मझे जु। न्ह्याबलें थ्व ज्या जुयाच्वंगु पतिं। अय्‌जा, आः मनय् दुगु क्लेश रूपी धुयात क्लिन रूपं मदय्‌का छ्वयेगु खःसा छु याये माल? सतिपट्ठान ध्यान च्वने माल। क्वेश्चनयात लिसः वये धुंकल ला जवाफ। का। सतिपट्ठान ध्यान छाय् च्वनेगु धायेबलय् छु याउ? मनय् दुगु क्लेश रूपी धुयात पूर्ण रूपं हटे यायेत हे सतिपट्ठान ध्यान च्वने माः। हो, C ग्लासय् वयेत। का, 2 नम्बर क्वेश्चन नं जिल ला? का। का, आः झी थ्व जिं छपिन्त ला साधारण रूपं धयागु जुल। आः सतिपट्ठानय् दु अनुसारं नं कने का। ला, सतिपट्ठानय् दु अनुसारं सतिपट्ठान ध्यान छाय् च्वनेगु? भगवान बुद्धं हे कना बिज्याःगु दु का। ला, अन न्यागू कारण दु का। व छु बिज्याहुँ, किताब पल्टे याना बिज्याहुँ, दक्वसिबय् न्हापां। न्हाचः जिं ब्वना नि, वय्‌कः जवाफ, सतिपट्ठान ध्यान छाय् च्वनेगु धकाः लिसः हे वः का। छु ले? एकायनो अयं भिक्खवे मग्गो, 1 नम्बर छु? सत्तानं विसुद्धिया। छु? का लिसः थ्व हे का, हुँ थ्व क्वेश्चन त। सत्तानं विसुद्धिया 1 नम्बर। 2 नम्बर छु ले? शोक परिद्रव, शोक छु? खः ला? शोक परिदेवानं, शोक शोक परिद्रवानं समतिक्कमाय। 3 नम्बर छु ले? दुःख दोमनस्सानं। दुःख दोमनस्सानं अट्ठंगमाय। अट्ठंगमाय। 4 नम्बर, न्यायस्स अधिगमाय। निब्बानस्स सच्छिकिरियाय। थ्व हे न्यागू उद्देश्य का। सतिपट्ठान ध्यान छाय् च्वनेमाः धइगु पति त थ्व हे न्यागू जवाफ का। बुझे जुल? छु? सत्तानं विसुद्धिया शोक परिदेवानं कामके च्वयातःगु ला, जिं स्वयेबलय् थ्व परिद्दवानं जुइमाः छु। परिद्दवानं। व जिं स्वयेबलय् मिस्टेक जुयाच्वंगु नं जुइफु। सत्तानं विसुद्धिया शोक परिद्दवानं समतिक्कमाय, दुःख दोमनस्सानं अट्ठंगमाय, न्यायस्स अधिगमाय, निब्बानस्स सच्छि। थ्व कण्ठ याना बिज्याहुँ। सतिपट्ठान ध्यान च्वनेगु उद्देश्य थ्व। सुं छम्हस्यां प्रश्न न्यंसा छपिं छाय् ध्यान च्वनेगु? थ्व हे का जवाफ। सतिपट्ठान ध्यान च्वनेगु कारण छु? थ्व हे का जवाफ। विपश्यना ध्यान च्वनेमाःगु छाय्? थ्व हे का कारण। न्हाचःयागु पति नं फुक्कं कारण हे खः जिं कनागु ला। आः थ्व किताबय् दु वा सूत्रय् दु पतिं का थ्व। थ्व सूत्रय् दु, थ्व न्यागू उद्देश्य। भगवान बुद्धया श्रीमुखं हे पिज्वःगु पतिं शब्द दु थ्व। ला? का, 1 नम्बर छु? सत्तानं विशुद्धिया धाःगु छु ले? सत्तानं, सत्त्व प्राणीपिंगु विशुद्धिया लागि। न्हाचः वन दुनि, ग्लासय् लः सफा याये थें तुं ला विशुद्धि यायेत। सत्त्व प्राणीपिंगु चित्त शुद्ध यायेत, विशुद्ध यायेत, परिशुद्ध यायेत, ला शुद्धिकरण यायेत छु सतिपट्ठान ध्यान च्वनेमाःगु। 1 नम्बर का। बुझे जुल ला? आम किताबय् नं दु, किताबय् छोटकरीं जक दु का। छोटकरीं मखु, शब्दया अर्थ जक बियातःगु का। सत्तानं विशुद्धिया। थ्व सत्तानं धाःबलय् हाकनं फुक्क का। यक्व अर्थ दु, जिं फुक्कं कनाच्वने मखु, समय नं यक्व वनी। सत्तानं धाल धाःसा छु ले? थ्व विश्व ब्रह्माण्डय् च्वंपिं 31 लोक भुवनय् च्वंपिं, थ्व मनुष्य लोकय् च्वंपिं झी मनूत जक मखु, थ्व सत्तानं धाल धाःसा। थ्व सत्तानं धाल धाःसा छु, 31गू भुवनय् च्वंपिं फुक्क सत्त्व प्राणीपिं का। ला, प्यंगू दुर्गति, मनुष्य लोक, दिव्य लोक, रूपावचर, अरूपावचर ब्रह्मलोकय् फुक्क सत्त्व प्राणीपिंगु चित्त विशुद्धिया लागि थ्व सतिपट्ठान ध्यान च्वनेमाः। चाहे द्यः जुइमा, चाहे ब्रह्म जुइमा, चाहे मनू जुइमा, फुक्कसिया लागि। शोक परिद्दवानं समतिक्कमाय धाःगु छु ले? शोक, ला, शोक सन्ताप। शोक सन्ताप धकाः धाःगु छु ले? थःम्हं न्हापा गु याये धुंकू, मला, छुं नं घटना जुइ धुंकू, व जुइ धुंकू घटनायात बारम्बार लुमंकाः झी छु शोक जुइ, सन्ताप जुइ का। शोक सन्ताप जुइ वनी ला। आः मखु, न्हापाया छुं नं घटना जुइ धुंकाः का। अय्‌सा शोक सन्ताप जुइ निगू कारणं जुइ का। छगू कारण छु ले धायेबलय् याये माःगु याये मफयाः नं शोक सन्ताप जुइ। छगू छु ले, याये म्वाःगु पतिं याये मालाः शोक सन्ताप जुइ। न्हिच्छि प्रकार जक झीत शोक सन्ताप जुइ। थ्व धाःगु थ्व मखु ला? बुझे जू मखु ला? याये मत्यःगु याये लात का, छु याये ले? खुया काये मज्यू खः, खुया काये धुन। मखु खँ ल्हाये मज्यू खः, मखु खँ ल्हाये धुन। कर्पिन्त चित्त दुखे जुइक ज्या याये मज्यू, ज्या याये धुन। व लुमंकू लुमंकू शोक सन्ताप जुइ। पश्चाताप जुइ। मला। अनं लिपा मेगु तरिकां पश्चाताप जुल ले, आः ला बैसक धुंकल। जि ल्याय्म्ह ल्यासेबलय् जितः थथे यानाः धर्म याये मखं, अथे यानाः धर्म याये मखं, जि ध्यान च्वने मखं, जि बाखं न्यने मखं, जि ज्ञान गुण काये मखं, जि परियत्ति ब्वने मखं, व धाः थ्व धाः मरे फुक्क लुमंकाः आः छु जुइ? आः 70-80 वर्ष उमेरय् थ्यं वःबलय् व लुमंकू लुमंकू छु जुइ? शोक सन्ताप। थ्व पाप याना धकाः नं नुगः मछिंकेगु, धर्म याये मखं धकाः नं लुमंकेगु। अय्‌नं शोक सन्ताप जुइ। अय्‌सा व शोक सन्ताप मदय्‌केत छु याये माल? बेला बखतय् हे याये माःगु कर्तव्य पूरा यानातयेगु। जिं नं बरोबर थ्व मांबौपिंगु विषयलय् बाखं कनेबलय् नं थ्व नं कने वने। ला? मांबौपिं जीवित जुयाच्वंतले थःम्हं फुक्कं याये फु अवस्थाय् नं दय्‌कतय्‌कं मांबौपिन्त स्वइ मखु, नके त्वंके मखु, हुर्के याइ मखु, हेरबिचार याइ मखु, सेवातल याइ मखु। जब मां मदये त्वंकी, जब बाः मदये त्वंकी, अले व हे मांया नामं, बौया नामं नुगः मछिंकु मछिंकु शोक सन्ताप जुजुं, अले लिमला फुमला गन गन बिहारय् वनाः अले धर्म याः जुइ। अय् यानाः धर्म याः वइ फुक्कं ज्यू, सुयात ज्यू स्यू ला? जिमित ज्यू। जिमित ज्यू नि। जिमि दान नं काये दइ, जलपान नं दइ, भोजन नं दइ, फुक्कं दइ। ला, अय्‌सा मज्यू ला? फुक्कं ज्यू हो जिमि। होला? जिमिगु लागि तसकं ज्यू हो। छौं का मरु बिज्याहुँ है। तर जिं धायेत्यना छु ले धकाः धाःसा, छु दुबलय् हेरबिचार याये मफुत मखु ला? अले उकिं नं उइत छु जुइ? पश्चाताप। अय्‌सा उइत निगू प्रकारं पश्चाताप जुइ, वयापिं काय् म्ह्याय्‌पिन्त। का, अय्‌सा पश्चाताप जुइ मय्‌क आः हे मांबौपिन्त कर्तव्य धर्म पूरा याना बिज्याहुँ। शोक परिद्दवानं धाःगु वयागु खः ला। अनं लिपा छु? दुःख दोमनस्सानं अत्थंगमाय। दुःख दोमनस्सानं धाःगु पति छु ले? शारीरिक व मानसिक ला। छु? शारीरिक व मानसिक। थुके नं निगू दु ला। शोक सन्ताप, पश्चाताप जुइगु छु? थुके नं निगू दु। उके नं छु ले थ्व दुःख दोमनस्सानं, थ्व दुःख धाःगु छु ले धाःसा थ्व निगू स्वइ बिज्याहुँ। थ्व दुःख धकाः धइगु पति शारीरिक दुःख का। दोमनस्स धइगु मानसिक दुःख का। थ्व दुःख धइगु पति शारीरिक दुःख, दोमनस्स धइगु मानसिक दुःख। शारीरिकपाखें दयावइ दुःख, मानसिकपाखें वयावइ दुःख, व फुक्कं मदय्‌का छ्वयेगु लागि छु? सतिपट्ठान ध्यान छ्वये। शोक सन्ताप मदय्‌का छ्वयेगु निंतिं सतिपट्ठान ध्यान छ्वये। अनं लिपा न्यायस्स अधिगमाय। न्यायस्स अधिगमाय धाःगु प्यंगू दु का। छु छु ले स्यू ला? हाँ? न्यायस अधिगमाय धाःसा चतुरार्य सत्य धर्म बोध यायेगु लागि सतिपट्ठान ध्यान च्वनेमाःगु। व छु ले? दुःख, अनं लिपा समुदय, अनं लिपा निरोध, अले छु ले? मार्ग का। थ्व चतुरार्य सत्य धर्मयात थुइकेत। चतुरार्य सत्य धर्म बोध यायेगु निंतिं छु यायेमाल? सतिपट्ठान ध्यान च्वनेमाःगु का। हला? अनं लिपा छु ले? निब्बानस्स सच्छिक्रियाय। निब्बानय् निगू दु का। थुके नं। निब्बानस्स सच्छिक्रियाय छु? निर्वाण प्राप्त याना कायेगु निंतिं सतिपट्ठान ध्यान च्वनेमाः। निर्वाण छु दु? सोपारिशेष निर्वाण। सोपारिशेष निर्वाण, अनुपारिशेष निर्वाण। सोपारिशेष निर्वाण धइगु छु ले? म्वानाच्वंगु इलय्, ला, म्वानाच्वंगु इलय् अरहन्त जुयाः प्राप्त याइपति निर्वाणयात सोपारिशेष निर्वाण, जीवित जुयाच्वंबलय्। अनुपारिशेष निर्वाण धकाः धइगु छु ले? मृत्यु जुये धुंकाः, अय्‌जूगु परिनिर्वाण जुये धुंकाः प्राप्त जुइगु निर्वाणयात अनुपारिशेष निर्वाण धाइ। का आः थ्व फुक्कं थुल ला? थ्व छु थुकेत नं धाय्‌के न, छोटकरीं थुकेत नं तये, अले अःपुल नि। राग, द्वेष, थ्व स्वंगूयात छु याउ? विशुद्धि याउ। वा शुद्ध। थन हे वने धुंकल नि, शुद्धि ला म्वाःल व। राग द्वेष मोह रूपी धूयात क्लेश, मला वल क्लेश जुल नि। व क्लेश रूपी धूयात छु शुद्ध यायेत, सफा यायेत छु विपश्यना ध्यान च्वनेमाः। का न्यागू वन उद्देश्य ला। का सुं छम्हस्यां आः सतिपट्ठान ध्यान छाय् च्वनेगु वा विपश्यना ध्यान च्वनेगु छाय् धकाः न्यंसा आः जवाफ बी सय्‌के माल का। जवाफ बी फु ला? गय् यानाः जवाफ ब्यु? हँ? राग द्वेष मोह छु क्लेश रूपी धूयात शुद्धि यायेत झी सतिपट्ठान ध्यान च्वनेमाल। अनं लिपा छु ले? शोक परिद्रवाणां, शोक सन्ताप ला विभिन्न मला, मानसिक कथं दयावइगु पश्चाताप स्वभावयात हटे यायेगु निंतिं सतिपट्ठान ध्यान च्वनेमाल। कायिक व मानसिक कथं झीत दुःख दोमनस वइपति व फुक्क मदय्‌का छ्वयेगु निंतिं सतिपट्ठान ध्यान च्वनेमाल। न्यायस अधिगमाय ला, न्यायस अधिगमाय धाःगु छु ले? धर्म बोध यायेगु निंतिं। धर्म बोध यायेगु धइगु छु ले? दुःख सत्य, समुदय सत्य, निरोध सत्य, मार्ग सत्य ला चतुरार्य सत्य धर्म बोध यायेगु निंतिं सतिपट्ठान ध्यान च्वनेमाल। निब्बानस्स सच्छिक्रियाय धाःगु छु सोपारिशेष, अनुपारिशेष आदि निर्वाण प्राप्त याना कायेगु निंतिं, बोध याना कायेगु निंतिं सतिपट्ठान ध्यान च्वनेमाल। का उद्देश्य नं वन ला। गुलि जुल, बुझे जुल ला? का छोटकरीं जक। हँ? सोपारिशेष। मथू ला? मथू ला? सोपारिशेष निर्वाण धइगु ला? सोपारिशेष निर्वाण धकाः धइगु पति छु ले धायेबलय् जीवित जुयाच्वंम्ह योगावचर, छपिं जुइफु, जि जुइफु, गुरुमांपिं जुइफु, न्ह्याम्ह जुइफु, राग द्वेष मोह पूर्ण रूपं हटे याना छ्वयाः मला गुम्ह अरहन्त जुइ धुंकूम्ह व्यक्तियात प्राप्त जुइगु निर्वाणयात सोपारिशेष निर्वाण धाइ। अय्‌जुयाः जीवित जुयाच्वंबलय् निर्वाण प्राप्त जूगु। अले अनुपारिशेष निर्वाण धकाः धइगु राग द्वेष ला न्हापा हे मदये धुंकल। अनं लिपा शरीर नं मदयावनी, मृत्यु जुयावनी, परिनिर्वाण जुयावनी। व परिनिर्वाण जुयावनीगु अवस्थायात अनुपारिशेष निर्वाण धाइ। निर्वाण ला छगू जक हे खः, निर्वाण प्यगू न्यागू मरु, निर्वाण छगू हे खः, तर अवस्था निगूगु थ्व। अवस्था निगू का थ्व। म्वाःबलय् प्राप्त याइगु निर्वाण सोपारिशेष, मर्यावनी धुंकाः प्राप्त जुइगु निर्वाण अनुपाद, अय्‌नं थुइकाः ला अःपु। आः झीत मर्यावनी धुंकाः माःगु कि दुबलय् माःगु? दुबलय् प्राप्त मयाकं मरुबलय् दइ हे मखुसा ला? ए, व मेगु हे का। व निर्वाण मेगु हे तरिका, व छु अथे का, अनिमित्त मला, अनं लिपा छु? स्वंगू दु, स्वंगू दु। मखु, मखु, मखु। थ्व तरिका थ्व निगू जक हे खः। व मेगु हे तरिकाया पति का व। निर्वाणयात व्याख्या याःवनीबलय् व जुल का। का, क्वचाय्‌केगु ला? का, आः व छोटकरी व मेगु क्वेश्चन छगू नं दनि ला, व छोटकरी अले थ्व झी इन्ट्रोडक्सन सिधल का। अले मेगु पालंनिसें झी अले गु खः का। आः मेगु क्वेश्चन छगू छु ले धायेबलय् छु? सतिपट्ठान ध्यान गय् यानाच्वनेगु का, व म्वाःनि का। व गय् यानाच्वनेगु धयागु झी यक्व हे सय्‌का वनेमानिगु। व मखु, सतिपट्ठान ध्यान च्वनाः झीत छु पापय् जुइ, व जक थुइके दे। मला। अब व थुइक ला, व 3 नम्बरया क्वेश्चन झी यक्व याना वनेमानिगु जुयाः व धाये मखुनि। ला 4 नम्बरया क्वेश्चन छु ले धकाः धायेबलय् सतिपट्ठान ध्यान च्वनाः झीत छु प्राप्त जुइ? छोटकरी हे च्वय् का। का व 3 नम्बर क्वेश्चन हे यारे उकेत, 4 नम्बर मखु, अले, ए? मला, 3 नम्बर क्वेश्चन यारे। छु? का, क्वेश्चन। मला, सतिपट्ठान ध्यान च्वनाः छु प्राप्त जुइ? सरल, सिम्पल क्वेश्चन का। मला, सतिपट्ठान ध्यान च्वनाः छु पापय् जुइ? का, छोटकरी यानाः निर्वाण प्राप्त जुइ। मला। समथ ध्यान आः थुकेत वये माल का। छगू छु? समथ ध्यान प्राप्त जुइगु, विपश्यना ध्यान प्राप्त जुइगु। मला। समथ ध्यान प्राप्त जुइगु पति नं यक्व दु ला। अब ध्यानय् पुले झीत व समथ ध्यान ला यक्व झी फुक्कं स्यनेकने धुन, यक्व हे च्वय् लावनी व ला। अय्‌सा छोटकरी दक थ्व समथ ध्यानं झीत छु पापय् जुइ ले धायेबलय् पञ्च अभिज्ञा अष्ट समापत्ति का, छोटकरी। छु? पञ्च अभिज्ञा। पञ्च अभिज्ञा अष्ट समापत्ति। का, समथ ध्यान प्राप्त जुइ थ्व का। पञ्च अभिज्ञा धाल ला, आः च्वये मानि का नस, ला, टाइम वन्नु का। न्यागू दु का। इद्धिविद् दिव्यसोत परचित्तविजानन पुब्बेनिवासानुस्सति दिव्यचक्खु का। न्यना तइ ला? न्यना तःसा च्वये माला। इद्धिविद् धाःगु ऋद्धि प्रातिहार्य का। ला, ऋद्धि सिद्धि प्राप्त जुइ नि, आकाशं ब्वयावनीगु, लखय् न्यासि वनीगु, थ्व पृथ्वीलय् अन थ्व स्विमिङ यानावने थें वनीगु, छम्ह 10 म्ह याइ, 10 म्ह अन 100 म्ह याइ, हला, छगू छगू रूप धारण याइ। ला, मनू जुयाच्वंम्ह छकलं द्यः जुया क्यनीगु, द्यः जुयाच्वंम्ह ब्रह्म जुया क्यनीगु, नाग जुया क्यनीगु, थ्व फुक्क थ्व इद्धिविद् का। व समथ ध्यानं व याये फु का। कसिन ध्यान च्वने धुन ला वयागु ऋद्धि प्राप्त जुइ का। छु याउ ला? छु? इद्धिविद्। इद्धिविद्, दिव्यसोत, परचित्तविजानन, परचित्तविजानन, पुब्बेनिवासानुस्सति, छु? पुब्बेनिवासानुस्सति, अनं लिपा दिव्यचक्खु का। हँ? दिव्यचक्खु धाःगु हे खः। दिव्यचक्खु व छु न्हाचः छु धइगु? निगू नं छगू हे खः। का इर्दवीर धाःगु छु ले धकाः धाःसा झी इर्दि दु न, व ऋद्धि क्यनेगु का, ऋद्धि सिद्धि क्यनेगु पतिं का ला, चमत्कार क्यनेगु पतिं का ऋद्धि। दिव्यसोत धकाः धइगु पतिं छु ले धाःसा तापाकूगु पतिं, थन च्वनाः न्यने फुगु पतिं का। आः थ्व दिव्यसोतया ठ्याक्कै आः साइन्टिस्टतय्सं आः छु ले धायेबलय् थ्व झीत मोबाइल का। हो, अमेरिकाय् खँ ल्हाःगु पति थन न्यने ज्यू। ठ्याक्कै थ्व दिव्यसोत का। दिव्यसोतया पति। हँ? मखु, मखु, थ्व दिव्यसोत तिनि। हुँ, दिव्यचक्खु थन दनि। अनं लिपा छु ले धायेबलय् थ्व ठ्याक्क छु? मोबाइल, मोबाइल नि। मोबाइलं मखु ला, गन गन थ्यंगु पति न्यने ज्यू नि मखु ला, थन च्वनाः। ला, आःयापिनि मोबाइलं न्यनेगु जुल, न्हापा ध्यानं न्यनेगु पतिं का। मखु ला, न्हापा ध्यान च्वनाः न्यने ज्यू का। दिव्य लोकय् च्वंपिंगु तकं न्यने ज्यू नि का। अनं लिपा परचित्तविजानन धाःगु, मेपिंगु मनया खँ सीके फु धाःगु का। आः भगवान बुद्धयात व ज्ञान दु जुयाः वसपोलं छकः बाखं कने धुन ला अन हजारौं, लाखौं, करोडौं छकलाखं सोतापन्न, सकृदागामी थिर इमित मिलय् जुइक वसपोलं बाखं कने फु का। हँ? आःयापिन्त परचित्तविजानन मरु जुयाः न्ह्याक्व बाखं कनां मज्यू का। परचित्तविजानन थुल ला। अनं लिपा पुब्बेनिवासानुस्सति ज्ञान धकाः धइगु छु ले धकाः धायेबलय् पुब्बेनिवासानु न्हापा हला, न्हापा जूनि गन गन जन्म कयावल, गन गन च्वनावल, पुब्बे धइगु न्हापा, निवास धइगु च्वनाच्वंगु थाय्, अनुस्सति धइगु लुमंके फुगु ज्ञान। आः थ्व ला, 100 जूनि जुइ फु, 1000 जुइ फु, लाखौं लाखौं गन गन थ्यंक वने फु का। आः गुलि गुलि प्र्याक्टिस यात उलि उलि वने फु का। अनं लिपा छु दिव्यचक्खु धकाः धइगु पति गुयाः ले धायेबलय् दिव्यचक्खु धकाः धइगु पति ला स्वये फुगु पति, न्हाचः न्यने फुगु जुल। आः थ्व दिव्यचक्खुयात थौंकन्हय् हिसाबं ठ्याक्क छु ले? टिभी, टिभी। मला, अन गन गन फुटबल म्हिताच्वंगु थन च्वनाः स्वयाच्वने ज्यू मचा। मला, खः ला, लाइभ टेलिकास्ट हे स्वये ज्यू नि। दिव्यचक्खु धइगु पति, उया पति ज्ञान का। व थें तुं हे ध्यान भावना याःपिन्त, मला, ध्यान भावना याःपिन्त थन ठ्याक्क मिखा तिसि धुन ला गुम्ह व मनू मृत्यु जुया वनाः गन वनाः जन्म काःवनी धकाः स्वये फु का। दिव्यचक्खु। त व सिनावनी मनू गन वनाः जन्म काःवनी धकाः स्वये फु का। अय्‌सा निगू का थ्व। ला, पुब्बेनिवासा थ्व वर्तमान जुल, मला। छगू अतीतयात छ्वये फु, छगू छु भविष्ययात नं छ्वये फु का। थ्व निगू ज्ञान का। आः थ्व फुक्कं छु समथ ध्यान च्वनाः पावे जुइगु पतिं का थ्व। मला, आः यक्व टाइम ला वनेधुंकल ला, छोटकरी जुल, विपश्यना मान जितः थुके वयेत थ्व निं कनाच्वनागु का। ला। मला विपश्यना। अले अष्ट समापत्ति धकाः धइगु पति व छोटकरीं छु ले धायेबलय् छपिं नि रूप ध्यान व अरूप ध्यान धकाः लुमंके रे। रूप ध्यान धइगु छु प्रथम, द्वितीय, तृतीय, चतुर्थ ध्यान। हे? थ्व स्वंगू छु, थ्व निगू रूप ध्यान, अरूप ध्यान। रूप ध्यान जुल छु प्रथम ध्यान, द्वितीय ध्यान, तृतीय ध्यान, चतुर्थ ध्यान जुल। अले अरूप ध्यान धाल ला आकासानञ्चायतन, विञ्ञानञ्चायतन, आकिञ्चन्या, नेवसंज्ञा, नासंज्ञा, हे? का। रूप ध्यान, अरूप ध्यान प्यगू प्यगू दु नि। थुके थ्व च्यागूयात हे अष्ट समापत्ति धाइ का। थ्व न्यागू दु, थ्व च्यागू दु का। मला, धायेबलय् थ्व फुक्क पावे जू छु ले समथ ध्यानं पावे जुइगु पति का। अय्‌जुया ला, थुइका कयाबिज्याहुँ। थ्व ध्यान धकाः धइगु झी बुद्ध धर्मय् जक मखु, ऋषिपिंके नं दु, हिन्दू साधुपिंके नं दु, हिमालय् गन गन गुफाय् ध्यान च्वनीपिं फुक्कसित नं थ्व पावे जुइ। इर्दवीर नं दइ, दिव्यसोत नं दइ। अय्‌सा भगवान बुद्धया धर्मया हिसाबं थ्व तःधंगु चिज हे मखु। ध्यान च्वनाः थ्व पावे यायेगु पति झीगु उद्देश्य मखु। झीगु उद्देश्य मेगु हे दनि। थ्व अले थ्व तःधंगु चिज मखु, बिचाः याये मते थ्व, हँ? आकाश मार्गं ब्वयावंबलय् धाःबलय् यक्व हे ध्यान च्वनेगु दु। व अचम्म चायेमाःगुपति मखु। वयापिं ला गुलि दइ, गुलि दइ का। मला, आकाशं ब्वयावन धायेवं राग द्वेष मोह क्षय जूपिं खइ मखु जुइ। मला, अन व मनू अन द्यः जुयाः क्यना, सर्प जुयाः क्यना, अन छम्ह छम्ह व जीवजन्तुपिं जुयाः क्यन धायेवं खास ला आश्चर्यजनक खः। तर अय्‌नं क्यन धायेवं ला व छु अरहन्त जूपिं ला खइ मखु। अय्‌जा व तःधंगु चिज मखु। माःगु झीत थ्व मखु का। माःगु झीत थन का। ला, विपश्यना ध्यानं झीत छु पावे जुइ ले धकाः धायेबलय् विपश्यना ध्यानं झीत पावे जुइपति निगू दु का। मेन छु ले? थुकिं दइपति। छगू मार्ग, छगू छु ले? फल। बुझे जु? मार्ग गुलि? प्यंगू। फल गुलि? थ्व का विपश्यना ध्यानं झीत पावे जुइपति। व छु ले? सोतापन्न, सकृदागामी, अनागामी, अरहन्त ला। छु? सोतापन्न, सकदागामी, अनं लिपा अनागामी, अनं लिपा अरहन्त। खः ला? मार्गफल कथं च्यागू जुल का। बुझे जुल ला? का आः समथ ध्यान च्वन ला झीत छु छु पावे जुइ थ्व का। विपश्यना ध्यान च्वंवल ला वा सतिपट्ठान ध्यान च्वंवल ला झीत पावे जुइपु व का। सोतापन्न, सकृदागामी, अनागामी, अरहन्त मार्गफल। बुझे जुल? अय्‌सा ध्यान च्वना झीत माःगु थ्व का मुख्य, थुपिं मखु का। आः विपश्यनाया ध्यान वा सतिपट्ठानया ध्यान बारे मथुल ला अले थ्व तःधं जुइ का। झी अजातशत्रु राजकुमारं देवदत्तयापतिं व ऋद्धिविद्या खनाः प्रसन्न जुयाः उयो ल्यूल्यू वं मतिनि। मला, देवदत्तं फसय् यात नि। गय् यानाः फसय् याःगु ले? मस्यू ला? थःगु ऋद्धि बलं अन दरबारय् खापा ग्वयातःसां नं, गेट खापा ग्वयातःसां नं चिरिसम्म सर्प जुयाः उके दुहां वन। दुहां वनाः अन क्वथाय् वंबलय् तःधंम्ह सर्प नागराज क्यनाबिल। नागराज क्यंबलय् ग्यात व, मला, अजातशत्रु। अले लिपा हाकनं बिस्तारं देवदत्तया रूप क्यन। व क्यंबलय् अजातशत्रु ला, मला, भगवान बुद्धिस्ट का हे तःधंम्ह, बल दुम्ह, शक्ति दुम्ह, ज्ञान दुम्ह धकाः उइप्रति श्रद्धा तल। अय्‌जा उइ ल्यूल्यू वन। अय्‌जा मनूतय्‌सं छु याइ ले धायेबलय् ऋद्धिविदं थःगु लाभ सत्कार पावे याना कायेत, मनूतय्‌त खुसि यायेत यानाः ऋद्धि प्राप्ति याइ। भगवान बुद्धं उकियात छु याना बिज्यात धकाः धायेबलय् रोके याना बिज्यात का। गुगु अवस्थाय् नं थःत लाभ सत्कार प्राप्त याना कायेगु निंतिं ध्यान च्वनाः थःत दये धुंकूगु फल, ध्यान फल मेपिन्त क्यने मते धकाः। यदि अय्‌नं क्यन धकाः धाःसा उइत आपत्ति लगे जुइ का। ब्यान यानातःगु दु भन्तेपिन्त। थ्व न्ह्याक्व हे थः ध्यान च्वनाः प्राप्त जूसां नं उयाः लोकयात समाजयात क्यने मते धकाः। व क्यनेत दु चिज हे मखु। मला, थः याकनं दुःखं तरे जुइत माःपति का। का, अय्‌सा यक्व टाइम वने धुंकल। म्हगसय् म्हनेगुपतिं छु ले धकाः धाःसा, व निगू स्वंगू कारणं जुइ का। छगू कारणं छु ले धकाः धायेबलय्, गुगु कि व गुगु व विषय सम्बन्धं बरोबर बिचाः याना वनेबलय् नं म्हगसय् खनी ला। अले छगू छु ले धकाः धायेबलय् थ्व म्हगसय् खनेगु धकाः धयागुपतिं झी अभिधर्मया हिसाबं स्वनेबलय् व फुक्कं भवांग चित्त का व। भवांग चित्त धकाः धायेबलय् थःम्हं गुलि नं बिचाः यानातःगुपतिं व दुने भवांग चित्तय् व दुने फिल्टर जुयाच्वनाच्वनी का। व झी गुलि नं बारम्बार सोचे याःपति व झीगु क्वय् व मनय् व थानाच्वनी धाइ। अले व विभिन्न अवस्थाय् झी सपनाया हिसाबं, म्हगसय्‌या हिसाबं झीत क्यने फु का। व छगू जुल। अले मेगु पति छु ले धायेबलय् व म्हगसय् क्यं वइपिं, आः बाज्या अजिपिं धाल नि, सायद इमित पुण्य मालाच्वंगु अवस्था जुइबलय् झीत म्हगसय् क्यनाः नं पुण्य मागे याः वइ का। झीत म्हगसय् क्यनाः। अय्‌जा इपिं खन धकाः धाःसा भतिचा धर्मकर्म यानाः पुण्य त्वःता बियाबिज्याहुँ। पुण्यानुमोदना बिज्याहुँ। वसपोलपिनिगु लागि। व हे खः। का झी क्वचाय्‌का स्वये ला? का टाइम यक्व वन। का सकसिनं साधुकार बियाबिज्याहुँ। का थौं न्हाचः नं लुमंकाः 2 वर्षं मायाक झीगु सतिपट्ठान क्लास रोके जुयाच्वंगु जुल। थौं दक्वसिबय् न्हापां सुरु जूगु दिं जुयाः न्हूपिं नं पुलांपिं नं सकसित नं छगू लुमंकेगु हिसाबं न्हूपिन्त ला आः थ्वगु थौंया क्लासं यक्व ज्ञान दत जुइ। पुलांपिन्त नं छगू रिपिट जुइगु कथं थ्व झी फुक्क संक्षिप्त रूपं जिं थौं यानागु जुल। थौंया झीगु ब्वँ कथं गुलि 64 गू ब्वँ जुल। ला छलपोलपिं सकलें आः करिब 2 घण्टा मायाक क्लासय् च्वना बिज्यात। सतिपट्ठान धकाः धइगु तःधंगु विषय खः। 1-2 घण्टा स्यने फुगु विषय पति मखु। अय्‌सां नं जिं सारांश कथं फुक्कं समेट यानाः छलपोलपिन्त लुमंकूगु जुल। न्ह्यागु हे जूसां नं झी सकलें श्रद्धा चित्त तयाः झी गुलि नं भगवान बुद्धया एकायन मार्ग कथं दुगु छगू हे छगू जक हे मार्ग दु। थ्व दुःखमय संसारं तरे जुयावनेत व छु ले सतिपट्ठान मार्ग खः। अय्‌जा वया शुद्धगु मार्ग निर्देशन बियातःगु थ्व ध्यान सम्बन्धं छलपोलपिं क्लासया रूपय् कया बिज्याःगु जुल। याकनं याकनं थ्वगु ज्ञान प्राप्त यानाः थ्व दुःखमय संसारं तरे जुयाः निर्वाण तकं ज्ञान लाभ याना काये फयेमा धकाः झी सकसिनं साधुकार बिया बिज्याहुँ। उथें तुं हे आः थुगु अवस्थाय् विशेष यानाः झी धम्मावती गुरुमांयात नं, उथें तुं थ्व ज्याझ्वःयात संयोजक जुयाः न्ह्यब्वनाच्वंम्ह झी इन्द्रावती गुरुमां लगायत सकल गुरुमांपिन्त नं, उपासक उपासिकापिन्त नं यक्व यक्व साधुवाद देछानाच्वनागु जुल। उथें तुं हे थ्व सञ्चय याःगु सकतां पुण्य दिवंगत जुया बिज्याःपिं सकसित नं झीसं पुण्यानुमोदन याये। थ्व पुण्य लाभ जुयाः वसपोलपिं नं सकलें दुःखं तरे जुइमा, निर्वाणगामी जुइमा धकाः आशिका याये। उथें तुं हे थन धर्मकीर्ति विहारयापाखें नं थन फेसबुक मार्फत झीगु क्लास प्रचार जुयाच्वंगु जुल। उथें तुं बोधिरत्न FC पाखें नं गु थ्व क्लासया गु थ्व प्रचार जुयाच्वंगु जुल। अय्‌जुयाः धर्मकीर्ति विहारयात नं झी अन बलराम उपासक वसपोलयात नं यक्व यक्व साधुवाद देछानाः आः झी पुण्यानुमोदन याये। इदं नो ञातीनं होतु सुखिता होन्तु ञातयो। इदं नो ञातीनं होतु सुखिता होन्तु ञातयो। इदं नो ञातीनं होतु सुखिता होन्तु ञातयो। एत्तावता च अम्हेहि सम्भतं पुञ्ञसम्पदं सब्बे देवा अनुमोदन्तु सब्बसम्पत्तिसिद्धिया। एत्तावता च अम्हेहि सम्भतं पुञ्ञसम्पदं सब्बे सत्ता अनुमोदन्तु सब्बसम्पत्तिसिद्धिया। एत्तावता च अम्हेहि सम्भतं पुञ्ञसम्पदं सब्बे भूता अनुमोदन्तु सब्बसम्पत्तिसिद्धिया। साधु, साधु, साधु। थौं क्लास क्वचाल, प्रत्येक बिहिबारे 2 बजे झासँ। पृष्ठ लिपा दान बिदा। दान बियादीपिन्त, दान बियादीपिन्त थुके, थुके बिज्याहुँ। का साधुकार बिया बिज्याहुँ।